सतनाम पुरुष पिता की जय। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। बोलिए जगत गुरु वंशजों की जय। बोलिए अपने अपने माता पिता की जय। सतनाम गुरु सुमिरा, बाबा सुन गुरु कृपा निधान। जन्म मरण दुख में दिहो, गुरु पद देहो निर्माण। लक्ष कोस मा गुरु बसे, बाबा सुरता ल देहो पठवाए। नाम तुरंग असवार के, गुरु छिन आवो पल जाए। पल पल गुरु जी को वंदना रे भाई, चरण नवावो शीस हो। कंठी पगड़ी सुमरनी बाबा, सतगुरु देहो बकसीस हो। गुरु घासीदास गुरु वंदना, गुरु अमरदास प्रणाम हे। गुरु बालक दास तोहि सुमिरौं, बाबा सिद्ध करो सब काम हे। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। घर के अंगना मा आसन लगाए हवं, तन के हिरदे मा आसन लगाए हवं। जय गुरु जी। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो गुरु हिरदे सिंहासन मा। घर के अंगना मा आसन लगाए हवं, तन के अंगना मा आसन लगाए हवं। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो गुरु हिरदे सिंहासन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, तन के हिरदे में आसन लगाए हवं। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो बाबा श्वेत सिंहासन मा। विराजो गुरु श्वेत सिंहासन मा, विराजो बाबा हिरदे के आसन मा। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो बाबा हिरदे के आसन मा। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो बाबा हिरदे सिंहासन मा। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो बाबा हिरदे के आसन मा। घर के अंगना मा आसन लगाए हवं, तन के कुटिया मा आसन लगाए हवं। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो बाबा हिरदे सिंहासन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, तन के हिरदे में आसन लगाए हवं। विराजो बाबा श्वेत के आसन मा, विराजो बाबा हिरदे सिंहासन मा। अमर लोक से सतपुरुष पिता आवो, सतलोक सत खोजी बाबा। सतलोक सत खोजी बाबा, सतलोक सत खोजी बाबा। गिरधपुरी से गुरु घासीदास आवो, चटुआपुरी से अमरदासा। चटुआपुरी से अमरदासा, चटुआपुरी से अमरदासा। घर दुआरी म चौक पुराए हवं, घर दुआरी म चौक पुराए हवं। बिराजो बाबा श्वेत के आसन मा, बिराजो बाबा हिरदे के आसन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, तन के हिरदे में आसन लगाए हवं। बिराजो बाबा श्वेत सिंहासन मा, बिराजो बाबा हिरदे के आसन मा। बोले सरस गुरु बालक दास आवो, भंडारपुरी से आगर दासा। भंडारपुरी से आगर दासा, भंडारपुरी से आगर दासा। गुरु धाम से सब गुरु वंश आवो, जन्म भूमि से संत समाजा। जन्म भूमि से संत समाजा, जन्म भूमि से संत समाजा। आरती ज्योति कलसा ल सजाए हवं, आरती ज्योति कलसा ल सजाए हवं। बिराजो गुरु श्वेत के आसन मा, बिराजो बाबा हिरदे सिंहासन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, तन के हिरदे में आसन लगाए हवं। बिराजो बाबा श्वेत के आसन मा, बिराजो बाबा श्वेत सिंहासन मा। बिराजो बाबा श्वेत के आसन मा, बिराजो बाबा हिरदे सिंहासन मा। बिराजो बाबा श्वेत के आसन मा, बिराजो बाबा हिरदे के आसन मा। बिराजो बाबा श्वेत के आसन मा, बिराजो बाबा हिरदे सिंहासन मा। बिराजो बाबा श्वेत के आसन मा, बिराजो बाबा हिरदे के आसन मा। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। हे सतनाम, हे सतगुरु, हे परमपिता परमात्मा जगत गुरु गोसाई। वाह, वाह गुरु जी। आपके चरण कमल गद्दी आसन में गुरु बाबा संत हाथ जोड़ करके माथ नवाए बैठे हैं गुरु जी। बैठे हे बाबा जी। आज काया के उद्धार करे के लिए गुरु बाबा, जीवन के नैया ला पार करे खातिर गुरु बाबा आप ला संत गोहरावत हे गुरु बाबा जी, सादर निमंत्रण दे के आप ला गद्दी में बैठक देवत हन। सही बात है गुरु जी। जहाँ जहाँ सतगुरु बाबा जी आपके पवित्र आसन धाम हे गुरु बाबा जी, वहाँ से प्रस्थान करके बाबा आ करके ज्योति कलसा गुरु गद्दी आसन में प्रवेश हो जा। प्रवेश हो जा बाबा जी। संपूर्ण जीव जगत प्राणी आपके नाम के प्रार्थना करत हे गुरु बाबा जी, आरती करत हे, अभिनंदन करत हे गुरु बाबा जी, आ करके हृदय में बसेरा कर ले गुरु। जय हो, जय हो बाबा जी। तन के मन के मंदिर में आ करके बाबा विराजमान हो जा गुरु बाबा जी। दुखिया संत के संकट ला दूर करने वाले गुरु बाबा, जन्म देने वाले, पालन करने वाले बाबा जी, शक्ति प्रदान करने वाले गुरु आप हैं। जय हो गुरु बाबा। आरती थाली जीना सजा करके गुरु बाबा जी। वाह, वाह गुरु जी। आपके चरण कमल में संत मन आ करके गुरु बाबा जी आमीन पहुंच करके बाबा जी श्रद्धा भाव के साथ बाबा दीना सजा के आरती मनावत हे। मनावत हे बाबा जी। आरती थाली चावलम दिव्यम। ओहो। गुरुपद आसन के मनाओ। श्रद्धा सुमन नारियल पान सुपारी गुरु गद्दी में चढ़ाओ। श्वेत आसन गुरु गद्दी विराजे। ओहो। गुरु मंद मंद मुस्काए। कंची जनेवा जिनके गले सोहे। गुरु चरणन शीश झुकाए। संत आरती स्वीकार करो गुरु। हे बाबा जी। हे सतगुरु दीन दयाल, संतन के दुख संकट हरो, गुरु मांगो अमरौतिन के लाल। अर्जी सुन लो सतगुरु साहेब। हे बाबा जी। गुरु संत गुहार लगाए। सुख शांति पद वैभव पाऊं, अंत परम पद जाए। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। हे सत्य पुरस तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। हे जगत गुरु तोरे आरती, हे गुरु वंशज तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासीदास तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासी तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ा सेत खाम तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ा सेत खाम तोरे आरती। हाँ, माता पिता तोरे आरती, जोड़ा सेत खाम तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ा सेत खाम गुरु आरती। पहिली आरती जगमग ज्योति, हीरा पदारथ बरसेल मोती। पहिली आरती जगमग ज्योति, हीरा पदारथ बरसेल मोती। दूसर आरती दोनों अंग सोहे, सतपुरस बाबा हिरदे म पोहे। दूसर आरती सोहे, सतगुरु बाबा हिरदे म पोहे। तीन आरती त्रिभुवन मोहे, सेत सिंहासन गुरु जी ल सोहे। तीन आरती त्रिभुवन मोहे, सेत सिंहासन गुरु जी ल सोहे। चौथे आरती चारों युग पूजा, सतनाम छोड़ पूजन नहीं दूजा। चौथे आरती चारों युग पूजा, सतनाम छोड़े और नहीं दूजा। हे सतगुरु तोरे आरती, हे ज्ञानी गुरु तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासी तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। हे सतपुरस तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ा सेत खाम तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ा सेत खाम गुरु आरती। पांच आरती जो नर गावे, चढ़ी के विमान सतलोक सिधावे। पांच आरती जो नर गावे, चढ़ के विमान सतलोक पठावे। छह आरती छयो दर्शन गावे, लख 84 के बंधन छुड़ावे। छह आरती छह दर्शन के गाए, लख 84 के बंधन छुड़ाए। सात आरती सतपंथी घन होवे, हंस ल उबार अमर लोक पठावे। सात आरती सतपंथी घर होवे, हंस ल उबार बर सतलोक पठावे। अइसे आरती देहव लखाई, निरखत जोत अधर पहराई। अइसे आरती देहव लखाई, निरखत जोत अधर पहराई। हे सतपुरुष तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। हे सतपुरुष तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। गुरु अमरदास बाबा तोरे आरती, गुरु बालकदास बाबा तोरे आरती। गुरु अमरदास बाबा तोरे आरती, गुरु बालकदास बाबा तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ सेत खाम तोरे आरती। हाँ, माता पिता तोरे आरती, जोड़ सेत खाम गुरु आरती। हाँ, सतगुरु साहिब तोरे आरती, गुरु ज्ञानी पुरुष बाबा तोरे आरती। सतनाम पुरुष तोरे आरती, गुरु ज्ञानी बाबा तोरे आरती। हे सतपुरुष तोरे आरती, सतगुरु घासीदास तोरे आरती। हे सतपुरुष तोरे आरती, गुरु घासीदास बाबा तोरे आरती। हाँ, माता पिता तोरे आरती, जोड़ सेत खाम तोरे आरती। माता पिता तोरे आरती, जोड़ सेत खाम गुरु आरती। हाँ, हे गुरु वंश तोरे आरती, संत मानव समाज तोरे आरती। हे गुरु वंश तोरे आरती, गुरु मानव समाज गुरु आरती। बाबा संत समाज तोरे आरती, ज्योति पुरुष तोरे आरती, ज्योति पुरुष तोरे आरती, गुरु बाबा तोरे आरती। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। बोलिए सतपुरुष साहेब की जय। हे परमपिता, हे सतनाम सतगुरु। हे गुरु जी। जहाँ जहाँ गुरु बाबा जी आपके गद्दी आसन सिंहासन लगथे गुरु जी। हाँ, हाँ। वहाँ वहाँ संत के बाबा चरण पहुँचथे गुरु बाबा जी, आपके दर्शन प्राप्त करके नैन ल सुख के प्राप्ति होथे गुरु। सही बात हे गुरु जी। जो इंसान अपन घर के परेशानी संकट ला निदान करना चाहथे, वो सतगुरु बाबा जी के चरणन में जा करके सिर झुका करके आरती लेकर के भैया अपन मन के मुराद ला पूरा करके वापस चले आथे। चले आथे बाबा जी। वो गुरु बाबा जी के गद्दी आसन सिंहासन भैया। वाह, वाह गुरु जी। जेन अजर अमर नाम सतनाम के बराबर झलकत हवे भैया, सतनाम के ज्योति कलसा झलकत हे भाई। जय हो, जय हो, जय हो बाबा जी। जेकर शरण में जाए के बाद में इंसान के हर मनोकार्य पूरा हो सकत हे। वाह, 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 वाह। लेकिन ओकर लिए इंसान ला चाही का? गुरु के चरण में जाए के पहली तन से मन से शुद्ध होके पहुंचे। जय हो, जय हो गुरु जी। तभी कहीं ये काया इंसान के शुद्ध हो पाथे भाई। जय हो बाबा जी। तो आज के सतनाम सत्संग में हाँ। परम पिता परमात्मा सतगुरु बाबा जी ये सत्संग, ये सतपंथ का होथे, ओकर बारे में गुरु बाबा जी ज्ञान लखाए। लखाए हे गुरु जी। सतपंथ के मतलब होथे का? वही सच्चा रास्ता। अच्छा। जेकर साथ चल के हम अपन जीवन ला साकार कर सकते हैं। जय हो बाबा, जय हो, जय हो। अउ सत्संग के मतलब यही होथे का? कि जेकर साथ लेकर के अपन जीवन में सच्चा गुरु के प्राप्ति कर सकत हैं। अच्छा जी। अगर दुनिया या समाज में देखा जाए भाई, हाँ गुरु जी। तो कई प्रकार के माता पिता, नाता रिश्ता, कुटुंब परिवार, दोस्त यार इत्यादि के संग मिलथे भाई, लेकिन सबला बड़े सत्संग अगर कोनो ग्यारह गुरु के संगत में पड़ के मिलथे, भैया संत महापुरुष के संग रस मिलथे, वो संसार में कहीं मिलने वाला नहीं। नहीं हे, नहीं हे गुरु जी। अब ये सत्संग से ही मानव समाज महान बन सकथे। हौ। सत्संग ला एक प्रयाग के रूप में माने गे हे। माने गे। अउ जेन इंसान, हाँ, प्रयाग गंगा सागर में जाके कहीं डुबकी लगाथे, हौ, ओकर फल के प्राप्ति कुछ कम मिलथे, लेकिन जेन संत समागम रूपी गंगा सागर में जाके ज्ञान प्राप्ति करथे, हाँ। ओकर जीवन सफल हो जाथे भाई। जय हो, जय हो गुरु जी। जेला भैया सतनाम पुरुष कहे जाथे। हाँ गुरुजी। जेला सतपुरुष पिता कहे जाथे। हाँ, हाँ। जेला अनादि पुरुष, जेला भैया पार ब्रह्म अविनाशी सदगुरु कहे जाथे। अच्छा। चाहे कोनो धर्म के मानने वाला होय भैया, लेकिन वो परमपिता परमात्मा, वो सदगुरु सतनाम पिता एक हवय भाई। सही बात है गुरुजी। अर्थात हाँ। पिता के नाम एक ही वर्णन करे जाथे। हाँ। संसार में चाचा, नाता रिश्ता कईयो हो सकथे, लेकिन पिता एक ही के नाम गिनती आथे। सही बात है गुरुजी। जेकर बारे में भैया कोनो वैज्ञानिक, तांत्रिक हे, कोनो डॉक्टर हे, हकीम हे, भाई प्रोफेसर हे, हाँ, हाँ, हाँ। ओला आज तक भी नजर में देखे ले नहीं मिले, वही सतनाम सच्चा सदगुरु ए भाई। सही बात है गुरुजी। जेला विदेही पुरुष माने गे हे। हाँ। वैसे विदेही पुरुष परमपिता परमात्मा और सदगुरु। हाँ। जेन आज मानव समाज, जगत, जीव, प्राणी, सारे संसार के उत्पत्ति विकास करे हे। सही बात है गुरुजी। अर्थात ये सतनाम सदगुरु बाबा जी सृष्टि के विस्तार करे खातिर जैसे भी ये समुद्र में लाखों करोड़ों बूंद जल के समाये रहिथे भाई। वाह, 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 वाह। अउ वो जल के बूंद में हाँ। परमपिता परमात्मा एक एक बूंद में स्वयं सतनाम रूपी समा करके हाँ। सब ला ज्योति स्वरूप प्रकाशमान करथे। अच्छा। अउ प्रकाशमान करे के बाद एक एक वो प्रकाश बूंद में समा के हाँ। सकल संसार में ओकरे माध्यम से जीव के प्राप्ति होथे। जय हो, जय हो, जय हो। अउ वो जीव के निर्माण करे के बाद में वो परमपिता परमात्मा वो जीव के ऊपर में आवरण लगा देथे भाई। हाँ गुरुजी। जेला कथन आज जीव के ऊपर में आवरण, जेला कथन तन के रचना। हाँ। अउ तन के रचना बना करके सारी संसार में भैया इस दुनिया लोक में गुरु बाबा जी हाँ, हाँ। सृष्टि संसार सागर के निर्माण करे के बाद में ओकर भीतर में जीव ल समा करके दुनिया में अवतरण करे बर संसार में भेजे। जय हो, जय हो बाबा जी। तो वही सतनाम रूपी जीव। हाँ, हाँ। जेकर भैया ऊपर में काया के आवरण बनाए हे। अच्छा, अच्छा। अउ काया के आवरण ला बनाए के बाद में परमपिता परमात्मा खुद ओकर भीतर में समा गे अउ समाए बाद में संसार में भैया प्रकृति रूपी रंगमंच में आए, संसार में हमला अभिनय करे बर दुनिया में गुरु बाबा जन्म धरा दे। सही बात है गुरुजी। अउ जतका समय हमला जन्म कराइस, हाँ। ओतका समय गुरु बाबा जी हमला वचन हराइस। कैसे? बेटा, ये संसार में तैं चले जाबे। हाँ। अउ जाके सत्कर्म करबे, सत्य के मार्ग में चलबे बेटा, सच्चा भोजन करबे, सत्य वाणी ला बोलबे। बोलबे। संत समागम के बीच में जा करके बेटा सतनाम के बेटा प्रचार करबे। हाँ। सत्य के कथा सुनबे, सत्य के जीवन जीबे कह के गुरु बाबा जी हम समाज ला, मानव समाज ला भेजे हे। भेजे हे। जगत जीव के प्राणी वस्तु सब ला भेजे संसार में। हाँ, हाँ। अउ बनाए के बाद में, भेजे के बाद ये संसार में हम भैया अपन अपन अभिनय करके संसार में अपन जीवन यापन करत हन। वाह, वाह भाई। लेकिन यदि कहीं हम सब हाँ। ओ सतनाम ला भुला गेन, ता? ओ गुरु के नाम ला कहीं भूल गेन, हाँ। जे गुरु से वादा करके आए, वादा ला कहीं भुला गेन, भुला गेन। ये मानव समाज बेटा आज ये संसार में जतका प्रकार के जीवन यापन करथन, सब ला परमपिता परमात्मा के द्वार मा एक दिन काया के बसने वाला जीव ला गुरु के लोक में जाए ले लगही। जाए लगही। तो गुरु बाबा जी काया खंड के संरचना में का बताए? का बताए? ये शरीर ह नश्वर हे बेटा, ये नाशवान होने वाला हवय। वाह, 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 वाह। जेमा अजर नाम अमर नाम जीव हा समाए हवय। जय हो बाबा जी। अउ एमा का? नाना प्रकार के पाप भरे हुए हे। अच्छा। दुर्गुण भरे हवय बेटा, जब तक ये दुर्गुण ला त्यागन नहीं करबे, तब तक के सदगति सतनाम के प्राप्ति नहीं होवय। सही बात हे, खट विकार ला त्यागे लगही। एला त्यागन करना ही पड़ही हम सब ला। अच्छा बाबा जी। अउ जब हम एला त्यागन कर लेबो तब, तब वो गुरु के ज्ञान के प्राप्ति होही, सच्चा गुरु के दर्शन हो जही, ओकर बाद जीवन के अंत समय तक के गुरु बाबा जी के भक्ति तन में जागृत हो जही। जागृत हो जही बाबा जी। ये शरीर में भैया 10 इंद्री के वर्णन करे गे हवय भाई। कौन कौन से गुरु जी? पांच कर्म इंद्रिय अउ पांच ज्ञान इंद्रिय के प्रमाण बताए हे। वाह, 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 वाह। हाथ, पांव, जिभ्या, भेदन इंद्री, मुद्रा इत्यादि, गुदा, द्वार इत्यादि सब ला भाई। अच्छा। कर्म करे के इंद्री बताए गे हवय भैया। हाँ। अउ ज्ञान इंद्री भैया, आंख, कान, नाक भैया, मुख अउ त्वचा ला ज्ञान इंद्री बताए। जय हो, जय हो, जय हो गुरु जी। अउ तीन गुण भैया, सद्गुण, तमोगुण, रजगुण, काया में बसाए हे। बसाए हे। इस प्रकार भैया सार नाम सतनाम से हाँ, हाँ। सतगुरु बाबा जी रहा तेन 25 प्रकृति के रचना बनाए भैया, रचना बनाए के बाद में ओला भैया जेला नाम के संज्ञा में पढ़े जाथे, सुने जाथे, गुने जाथे भैया, ओला पांच नाम कहे जाथे भाई। अच्छा, अच्छा। जेकर नाम विस्तार अगर देखा जाए, ता? ओहम नाम, सोहम नाम, जोहम नाम, पोहम नाम अउ कोहम नाम, ये पांच नाम ला बताए गे हे भाई। जय हो बाबा जी। जेला अगर हाँ। भली भांति समझे जाए तो ता? ओहं नाम याने भैया पृथ्वी। अच्छा। सोहं नाम याने आकाश भाई। वाह, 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 वाह। जोहं नाम याने जल भैया, और पोहं नाम याने वायु होथे भाई। वायु होथे गुरुजी। कोहं नाम याने अग्नि भैया। इस प्रकार से पांच नाम से पांच तत्व के रचना होइस, पांचों तत्व के रचना करके परमपिता परमात्मा ये सारी संसार विश्व के उत्पत्ति और ये दुनिया संसार के तन के रचना, जीव के रचना बनाए। बनाए हे। सतनाम सार है और जीव जगत का आधार है। हाँ। गुरु घासीदास के अमृतवाणी और सतनाम से ही बेड़ा पार है। सही बात है गुरुजी। परमपिता परमात्मा सतनाम सतगुरु के अंश परम पूज्य बाबा गुरु घासीदास, हाँ। मानव समाज ला बताइस। कैसे? आज बेटा तोला बुद्धिजीवी प्राणी बना करके मैं संसार में भेजे हूँ। भेजे हूँ। और बेटा जगत के जतका प्रकार के जीव जंतु ओकर सबसे बेटा, हाँ। अच्छा तोला ज्ञानवान तोला बना के बुद्धिजीवी बनाए हूँ, चैतन्य प्राणी बनाए हूँ। जय हो, जय हो बाबा जी। अउ बना करके मैं तोला भेजे बेटा, लेकिन तोला सत ला जानना हे, तोला मैं कोन हूँ, मैं कहाँ से आए हूँ, एला जानना हे, मोला का करना हे, एला जानना हे। ओकर बाद में परमपिता परमात्मा तोला सत्य ज्ञान गुरु प्राप्ति करा देही। सही बात है बाबा जी। तो धन्य हो गुरु बाबा, हो। जिन्हें संसार सागर के निर्माण करने वाला है। अच्छा, और अच्छा। कोन आधार से संसार सागर में गुरु बाबा जी सतनाम के बिरवा ला लगाइस? लगाए हे। आइए भजन के भाव से भी आए गिर के आनंद प्राप्ति करन। जय हो, जय हो गुरु। बोल सतगुरु साहेब की जय। सतनाम के बिरवा ला हो बाबा। हे गुरुजी। तैं कहाँ ले खोज के लाए। गुरु नाम के ज्ञान ल हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, तैं कहाँ ल खोज के लाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, कहाँ ले खोज के लाए। सतनाम के बिरवा ल हो गुरु, तैं कहाँ ल खोज के लाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, कहाँ ले खोज के लाए। छाए रहिसे अंधियारी समाज मा। छाए रहिसे अंधियारी समाज मा। छाए रहिसे अंधियारी समाज मा, ज्ञान के ज्योति जलाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, तैं कहाँ ल खोज के लाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, कहाँ ले खोज के लाए। अजर नाम हे नाम निहक्षर, लिखे मनई लिखावे। अजर नाम हे नाम निहक्षर, लिखे मनई लिखावे। निराकार तैं सतगुरु बाबा, रूप दरस नइ आवे। निराकार हे सतगुरु बाबा, लेकिन दरस नइ तो आवे। बिना अंकुर कहे नाम के बीजहा। बिना अंकुर कहे नाम के बीजहा। बिना अंकुर कहे नाम के बीजहा, कइसे के जड़ी ल जमाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, तैं कहाँ ल खोज के लाए। सतनाम के बिरवा ल हो बाबा, कहाँ ल खोज के लाए। हंस गुरु घासीदास बाबा सत्य के पंथ चलाए। पुरुष हंस गुरु घासीदास बाबा सत्य के पंथ चलाए। अज्ञानता के अंधियारी ला ज्ञान से दूर भगाए। अज्ञानता के अंधियारी ला ज्ञान से दूर भगाए। गुरु के वाणी ला संत जन परखे। गुरु के वाणी ला संत जन परखे। गुरु के वाणी ला संत जन परखे, जगत गुरु तैं कहाए। सतनाम के बिरवा ला हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। सतनाम के बिरवा ला हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। अभी के मानुष कुछ ज्ञान ला पाके गुरु प्रथा ला चलावे। अभी के मानुष कुछ ज्ञान ला पाके गुरु प्रथा ला चलाए। गुरु के गुण अउ विचार न जाने, कतको चेला बनावे। गुरु के गुण अउ विचार न जाने, कतको चेला बनाए। बाजार के कंठी जने वाला लाके। बाजार के कंठी जने वाला लाके। बाजार के कंठी जने वाला लाके, चेला चेलिन ल पहिनाए। सतनाम के बिरवा ला हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। सतनाम के बिरवा ला हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। सतनाम के बिरवा ला हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। सतनाम के बिरवा ला हो बाबा, तैं कहाँ ले खोज के लाए। गुरु बाबा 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 कहाँ ले खोज के लाए। बोले परम पूज्य परमात्मा बाबा गुरु घासीदास की जय। आज के मानव समाज, हाओ। सच्चा गुरु ज्ञानी के गुण अउ विचार ला जान नहीं पावत हन भाई। वाह वाह गुरु जी, वाह वाह भाई। अउ मैं गुरु बन गेंव कहिके। हाओ। ज्ञान प्राप्त कर लेंव करके भैया, आज ये संसार सागर में गुरु के पद प्रतिष्ठा पा लेंव करके आज भैया कतको चेला चेलिन ला ज्ञान ला वितरण करत। सही बात हे गुरु जी, भरमावत भी हे। लेकिन वो सदगुरु बाबा कहे, बेटा, का बोले गुरु जी? अगर सच्चा दृष्टिकोण से माना जाए बेटा, त ज्ञान ही ये संसार में सबले गुरु बेटा, अउ जेन इंसान के तन में ज्ञान होवय बेटा, वही इंसान ला आज महान कर सकत हे। सही बात हे गुरु जी। मात्र कंठी ला धारण करबो, जनेवा ला धारण करबो बेटा, अतके में हमर जीवन सफल होने वाला नहीं हे। नहीं हे गुरु जी, नहीं हे। जब तक के गुरु के जैसे हमला वाणी नहीं जानबो, गुरु के जैसे हमला कर्म नहीं आही। हाँ, हाँ। अउ गुरु के जैसे भैया अगर हमर कार्य सफल नहीं रही, आचरण नहीं रही, खान पान आचरण बोली बानी नहीं रही भैया, हाँ। तब तक के हम गुरु कहाय के लायक नहीं। नहीं हन बाबा जी। तो सबले पहली ये संसार में का? मानव समाज ला जो अपन आप ला मैं गुरु हों कहत हे, हाँ। वही ला समझे लगही, सुमझे लगही भैया दुनिया में, तब मानव समाज ला वो जगा सकत। सही बात हे, सुधरे लगही गुरु जी। खान पान म सुधरे लगही, बोली वचन व्यवहार म सुधरे लगही, आचरण म सुधरे लगही भैया, ओकर दुर्गुण ला त्यागन खुद ओला करना पड़ही। करना पड़ही। अउ जबे दुर्गुण तब त्यागन होही, ता? तब परमपिता परमात्मा सदगुरु बाबा जी के आज तोर घट के भीतर में भैया विकार तजे के बाद में ज्ञान के प्राप्ति हो सकही। सही बात हे गुरु जी। परम पूज्य बाबा गुरु घासीदास सतनाम के पंथ के भैया आज दुनिया संसार में आंदोलन करके चलाइस। वाह, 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 वाह। जतका ये दुनिया में कुरीति छाय रहिस, अंधियारी छाय रहिस, ओला हटा करके भैया गुरु बाबा जी सतनाम के ज्ञान के उजेला करके भैया आज बीड़ा उठाइस। रस्ता बताए गुरुजी। अउ वो ज्ञान हम धारण नहीं कर पाए। नहीं कर पाए। तो गुरु के हमला प्राप्ति करे के मतलब यही है भाई, गुरु से ज्ञान के प्राप्ति कर लेना भैया। हाँ। अउ जेन इंसान, हाँ, ये संसार सागर में गुरु के ज्ञान ला प्राप्ति कर ले भैया, तो समझ जाओ, देही रूप परमपिता परमात्मा सतगुरु के दर्शन के भेंट होगे भाई। सही बात है गुरुजी। अगर दुनिया में देखा जाए भाई, वाह, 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 वाह। तो सच्चा परमपिता परमात्मा निर्गुणी गुरु बाबा जी ला ये संसार सागर मा जेला जीव रूप मा माने गे भैया, जेकर देह नहीं कह के माने गे भैया, जेला निहक्षर के रूप मा माने गे हवय। हौ। अर्थात निहक्षर के मतलब का होथे? जेला कोई प्रकार से लिखे नहीं जा सके, जेला पकड़े नहीं जा सके, जेला छुए नहीं जा सके, जेला भैया आँखी में देखे नहीं जा सके। हाँ, हाँ। तो वही ला परमपिता वो सतगुरु बाबा जीव आत्मा के रूप में बताए हैं। बताए हैं। और वही अमर ज्ञान भैया जेला प्राप्त करके संसार में हमला मुक्ति के रास्ता मिल पास। सही बात है बाबा जी। इस प्रकार परमपिता परमात्मा ये संसार में हम सब ला सत्कर्म करे के लिए यहाँ भेजे हवय। वाह, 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 वाह। सत्कर्म के रूप में भेजे के बाद में ओ गुरु बाबा जी हमला ज्ञान बांटत हे, जेन गुरु के हमला वंदना करना पड़थे भाई। जय हो, जय हो, जय हो। एक शब्द सतगुरु का। हाँ, हाँ, हाँ। और ताका अनंत विस्तार। हाँ। थके ज्ञानी मुनि पंडिता और वेद न पावे पार। दुनिया संसार में जितना बड़े बड़े ज्ञान ग्रंथ, वेद, शास्त्र, पुराण हे, हौ। वो सब में परमपिता परमात्मा सतगुरु बाबा जी ज्ञान ल महान बताए। महान बताए हे। जतका दुनिया में मानुष तन हे, हौ। जेकर पास में ज्ञान के प्राप्ति नहीं, सही आचरण, सही खान पान, सही चाल चलन नहीं हे, नहीं हे। ओला भैया गुरु के तुल्य माने नहीं जा सके, कहे गे भाई। जय हो बाबा जी। तो परमपिता परमात्मा सतनाम सतगुरु बाबा जी आज संसार मा विदेही रूप में विराजमान भैया, जेला पांच तत्व के रूप में जेला हम स्वीकार कर सकथन, मान सकथन। हाँ, हाँ। जेला अगर सच्चा दृष्टिकोण से देखा जाए तो माता पिता के रूप में हम ओला दर्शन प्राप्त कर सकथन। सही बात है गुरु जी। तो आज वही गुरु के वंदन हे भैया। जय हो, जय हो, जय हो। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। मैं सुमिरौं मैं सुमिरौं। वाह, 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 वाह। मैं सुमिरौं। हाँ, हाँ। मैं सुमिरौं। हे सतपुरुष पिता दयाल हे गुरु जी। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं वंदौं सतगुरु बाबा जग के रचइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं वंदौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं वंदौं सतगुरु बाबा जग के रचइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं वंदौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। सरगुन वास जगत के प्राणी। सरगुन वास जगत के प्राणी। सरगुन वास जगत के प्राणी, निर्गुन वास करइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं वंदौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं वंदौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। धरती ल रचे, आकाश ल रचे, रच दिए नौ लख तारा, गुरु रच दिए नौ लख तारा। धरती ल रचे, आकाश ल रचे, रच दिए नौ लख तारा, बाबा रच दिए नौ लख तारा। पवन पानी और अग्नि ल रचे, एक सतनाम सहारा, एक सतनाम सहारा। हाँ, पवन पानी और धरती ल रचे, एक सतनाम सहारा, बाबा एक सतनाम सहारा। चांद सूरज रूपी ज्योति जलाए, चांद सूरज रूपी ज्योति जलाए, चांद सूरज रूपी ज्योति जलाए, जग म अंजोर करइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं बंदौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। मैं बंदौं सतगुरु साहिब जग के रचइया ला। जय गुरु। सत से गुरु सतनाम बनाए, सत ही सिरजनहारा, सत ही सिरजनहारा। हाँ, सत से गुरु सतनाम बनाए, सत से सिरजनहारा, सत से सिरजनहारा। एक सतनाम से पांच भये, पांचों अमर अवतारा, पांच अमर अवतारा। हाँ, एक सतनाम से पांच भये, पांच भये अवतारा, पांच भये अवतारा। पांच मिल प्रकृति संवारे, पांच मिल प्रकृति संवारे, पांच मिल प्रकृति संवारे, जन्म मरण के देवैया। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं बंदौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं बंदौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। धरती ऊपर सब प्राणी बसाए, जीव अमर पुरवासा, जीव अमर पुरवासा। धरती ऊपर सब प्राणी बसाए, जीव अमर पुरवासा, जीव अमर पुरवासा। अजर नाम से जीव निरमाए, काया के होवे विनाशा, काया के होवे विनाशा। अजर नाम से जीव निरमाए, काया के होय विनाशा, काया के होय विनाशा। सुरती लगन ज्ञान गुण ला बसा के, सुरती लगन ज्ञान गुण ला बसा के, सुरती लगन ज्ञान गुण ला बसा के, मन हिरदे के बसैया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं बंदौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। सरगुणवास जगत के प्राणी, सरगुणवास जगत के प्राणी, सरगुणवास जगत के प्राणी, निर्गुणवास करैया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं बंदौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं सुमिरौं सतगुरु साहिब जग के रचैया ला। मैं बंदव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं सुमिरव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं बंदव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं सुमिरव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं बंदव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं सुमिरव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं बंदव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं सुमिरव सतगुरु साहेब जग के रचइया ला। मैं बंदव सतगुरु साहेब जग के रचइया ला। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। मैं सुमिरव सतगुरु साहेब जग के रचइया ला। हाँ। ये संसार सागर के रचना करने वाले परमात्मा सतगुरु। हौ। आप इस दुनिया के रचना करने वाले हो सतगुरु। हाँ गुरुजी। आप ला बारंबार नमस्कार प्रणाम हे गुरुजी। जय हो बाबा, जय हो, जय हो, जय हो। ये संसार सागर में सकल जीव जंतु के उत्पत्ति करके बाबा खुद आप वो काया के भीतर में विराजमान हो गए हो गुरुजी। जय हो, जय हो बाबा जी। और ये प्रकृति के संपूर्ण प्राणी ला आप सब निर्माता निर्देशक बन करके आज संचालित करे बाबा, यही ये संसार सागर के बाबा ये रचना के भेद हे गुरुजी। हौ। और हम सब ला पात्र करे बर, निभाए बर, अभिनय करे बर सारी संसार में हमला छोड़ दिस। अच्छा, अच्छा। ओकर बाद किहिस के बेटा, का? जो कुछ आप सब कर्म धर्म करे हो, ओकर हिसाब जीता जागता बेटा, ए तन में प्राण रहते रहते अंत समय तक तोला एक दिन मिल जही। हौ। तो वही कारण हम सब ला मानव समाज ला समझना हे का? कि अपने जीवन के रहते हमला दुष्कर्म के परिणाम, सत्कर्म के परिणाम हम सब ला यही जीवन में मिल के रही। सही बात हे गुरुजी। और जेला भैया हम सब ला एक दिन भोगना पड़ही भाई। वाह, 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 वाह। पंच प्रकृति संयोग से और भया जगत विस्तार। और पांचों अजर अमर है और सत है सिरजनहार। दो संयोग दुनिया बने और एक मा बने ना कोई। ओहो। एक अकेला जोन दुनिया में रहे, वह सतपुरुष पिता ही होय। अर्थात हाँ। ये पांच रतन के रचना परमपिता परमात्मा सत के आधार से करिस। करिस। अउ पांचों तत्व के गुण धर्म ला बता दिस भाई। वाह, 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 वाह। आकाश के भैया गुण धर्म स्थिर रहना बता दिस। वायु के गुण धर्म भैया कोमलता, जेला भैया उड़ने वाला, तरंग करने वाला बता दिस। हाँ, हाँ, हाँ। श्वास के रूप में कायाखंड में बसने वाला बता दिस। सही बात हे। जल के गुण धर्म ला भैया शीतल बता दिस भाई। वाह, वाह। अउ एकर प्रवृत्ति बहने वाला प्रकृति तैयार कर दिस। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अग्नि ला भैया तेज रूप में तैयार करिस। हाँ। जेन भैया जलाने वाला, गर्मी प्राप्ति कराने वाला, एला बता दिए भाई। जय हो बाबा जी। ओकर बाद हे पृथ्वी भैया, जेला कठोर बता दिस, अउ सहन शक्ति जेकर पास में समाधि भैया, वही ला पृथ्वी माने गिस भाई। हौ। अब यही पांचों जगत के आधार हवय भाई, पांचों बिना जीवन संभव नहीं है। वाह, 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 वाह। इस प्रकार परमात्मा सतनाम सतगुरु बाबा जी ये सतनाम सार शब्द से पांच तत्व के रचना बना करके सकल संसार के लिए भैया आज उपयोग करे बर सब ला समर्पण कर दिए। सही बात है गुरुजी। यही कारण कहे गे भैया। का बोले हे? कारीगर ब्रह्मा नहीं और नहीं करता भगवान। हो, हो, हो। पानी बूंद बिच सतनाम बसे, यह प्रक्रिया है विज्ञान समास। पंचभूत सत से बना और इनके करता नहीं कोई। ओहो। पांचों बिन रचना नहीं और सदा पांचों सतमय होए। अर्थात सत में पांचों तत्व समाए हैं। समाए हैं। और पांचों तत्वों में सत ह समाए हैं। समाए हैं। तब ये सारे संसार की रचना तैयार हुई भाई। वाह, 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 वाह। पांच तत्व का दो ही आधारा। अच्छा। पृथ्वी और आकाश विस्तारा। हाँ। पृथ्वी माता और पिता आकाश। और दोनों के बीच तत्वों का वासा। पिता आकाश तत्व रस धरथे, हाँ। और माता धरती ताको धारण करथे, और दोनों मिलकर तत्व उपजाथे, और पुनः दोनों के मध्य समाथे। इस प्रकार, हाँ, सारी संसार के रचना ला गुरु बाबा जी ये प्रकृति ला समर्पण करके, तैयार करके उही म भेज दिए। हाँ। ओकर बाद भी इंसान के भैया तन म कतका सुंदर गुण ला प्रदर्शित करे हे भाई। हाँ गुरुजी। इंसान के कायाखंड में सतनाम की ज्योति प्रज्वलित करे के बाद भैया ओला बुद्धिशाली, हाँ। चैतन्य प्राणी, सोच समझ करने वाला भैया, विचार करने वाला, मंथन करने वाला, परिश्रम करने वाला बनाए। हौ। दया, करुणा, क्षमाशील, परोपकारी कर्म भैया, सेवा धर्म, परिश्रमी, स्वावलंबी भैया, ओकर बाद भक्ति, सेवा, सत्कर्म करने वाला इंसान ल ही माने गे भाई। हाँ, हाँ। भक्ति के साथ में भैया आज संसार में जप, तप, साधना, शक्ति, भक्ति हौ। और ज्ञानवान महापुरुष इत्यादि मानव तन ल कई प्रकार के नाम से भी ओकर कर्म के आधार से संज्ञा दिए गए हे भाई। हाँ गुरुजी। और सब कुछ बनाए के बाद का होई? सकल संसार के जीव ल तो परमपिता गुरु बाबा जी एक ही बराबर बनाई। हाँ, हाँ, हाँ। अर्थात जीव आत्मा सबके एक समान हे। समान हे बोले। और ये तन के रचना ला भिन्न भिन्न बता दिए भाई। जय हो बाबा जी। हर जीव जंतु पशु पक्षी, हाँ। सबके तन के रचना अलग अलग होइस। हाँ, हाँ। और जीव सबके एक समान होइस। समान हे। भिन्न भिन्न रंग रूप भैया, भिन्न भिन्न ओकर बोली व्यवहार। हाँ। लेकिन इंसान अगर चाहे संसार में तो सब एक साथ मिल करके एक सद व्यवहार ला धारण कर सकत हे। हौ। बड़े बड़े वैज्ञानिक, हाँ। बड़े बड़े सर्जन और बड़े बड़े आज संसार के डॉक्टर, हाँ। हकीम, आज तो वो जीव ला भैया खोज नहीं कर पाइन भाई। वाह, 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 वाह। यही कारण अंत में कहे गिस कि जीव आत्मा अजर अमर हवय, जेला कोनो इंसान हाथ में पकड़ नहीं पावय। नहीं पावय। अपन खुली आंख से, नजर से देख भी नहीं पावय। हाँ, हाँ। अइसन परमपिता परमात्मा जेला भैया विदेही स्वरूप ये जीव के उत्पत्ति बना करके संसार म ओला भेजे हे। अच्छा, अच्छा। और गुरु कहे लगिस कि बेटा, का बोले हे? घट घट मा बसे सतनाम, खोजे मा हंस कहाँ पावे। सब प्राणी मा बसे हे सतनाम, खोजे मा ओला कहाँ पाबे रे। वही कारण का? गुरु बाबा का बताइस? का बोले हे? सत से धरती सिरजे। अच्छा, अच्छा, अच्छा। और सत से टिके आकाश। ओहो। सत से चांद सूरज उगे। और सत मा करत प्रकाश। आदि नाम सतनाम है। हो। और सत ही है जग सार। अच्छा। सतनाम के जपन से और संत जन उतरिन पार। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। इस प्रकार ये संसार में, हाँ, जगत जीव के उत्पत्ति बनाइस। हाँ। और जगत जीव के उत्पत्ति करे के बाद वो परमात्मा सदगुरु सब ले संसार में भैया बता दिस के बेटा, जो दुनिया में जन्म लेही, वो सब ला एक दिन मरण गति ला प्राप्त होना पड़ही। हाँ गुरुजी। चाहे संसार में अवतरण होय बा, चाहे गुरु वंश ही क्यों न हो, चाहे भैया बड़े बड़े ज्ञानी महापुरुष क्यों न होय। हाँ। जेन माँ के उदर से अवतरण होकर के सृष्टि में आए भैया, ओला सब ला एक दिन मरण प्राप्ति होना पड़ही भाई। जय हो, जय हो गुरुजी। तो गुरु बाबा सतपुरुष साहेब का बोला हे? आज संसार के रचना करे हे। हौ। ओकर रचना भैया बड़ा निराला हे। निराला हे गुरुजी। आइए भजन के माध्यम से। जय हो, जय हो, जय हो। निराला हवय हो। हे बाबा। पुरस तोर रचना। अजूबा हवय हो, गुरु बाबा तोर रचना। निराला हवे हो पुरस तोरे रचना, अजूबा हवे हो सदगुरु तोरे रचना। निराला हवे हो सदगुरु जी के रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा जी के रचना। निराला हवे हो साहेब तोरे रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा तोरे रचना। निराला हवे हो सदगुरु जी के रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा जी के रचना। गुरु बाबा तोरे रचना, पुरस तोरे रचना, साहेब तोरे रचना, गुरु हो तोरे रचना। साहेब तोरे रचना, गुरु बाबा जी के रचना, सतगुरु तोरे रचना, गुरु जी तोरे रचना। गुरु बाबा तोरे रचना, पुरस तोरे रचना, साहेब तोरे रचना, गुरु बाबा तोरे रचना। पुरस तोरे रचना, गुरु बाबा जी के रचना, साहेब तोरे रचना, गुरु जी तोरे रचना। निराला हवे जय गुरु। तोरे रचना, अजूबा हवे पुरस तोरे रचना। निराला हवे हो सतगुरु जी के रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा जी के रचना। गंगा के जल यही धरती मा बहाए, बाबा धरती मा बहाए। ए गंगा के जल यही धरती मा बहाए, बाबा धरती मा बहाए। हाँ, काया भीतर मा खून रूपी जल बसाए, खून रूपी जल बसाए। ए काया भीतर मा खून रूपी जल बहाए, खून रूपी जल बहाए। खून रूपी जल बसाए, खून रूपी जल बसाए। खून रूपी जल बहाए, खून रूपी जल बहाए। खून रूपी जल बसाए, खून रूपी जल बसाए। खून रूपी जल बहाए, खून रूपी जल बरसाए। ऊपर अधर मा। जय गुरु। ऊपर अधर मा, ऊपर अधर मा आकाश के रचना, निराला हवे हो गुरु हो तोरे रचना, निराला हवे हो पुरस तोरे रचना। निराला हवे हो सतगुरु जी के रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा जी के रचना। चांटी से हाथी छोटे बड़े तन बनाए, छोटे बड़े तन बनाए। ए चांटी से हाथी छोटे बड़े तन बनाए, छोटे बड़े तन बनाए। हाँ, कोन विधि से नर नारी तन बनाए, नर नारी तन बनाए। ए कोने विधि से नर नारी तन बनाए, नर नारी तन बनाए। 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 लाली खून से। जय गुरु। लाली खून से गुरु, लाली खून से सेत गोरस के बहाना, निराला हवे हो गुरु तोरे रचना, अजूबा हवे हो पुरस तोरे रचना। निराला हवे हो सतगुरु जी के रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा जी के रचना। हाँ, निराला हवे हो गुरु हो तोरे रचना, अजूबा हवे हो पुरस तोरे रचना। निराला हवे हो सतगुरु जी के रचना, अजूबा हवे हो गुरु बाबा जी के रचना। निराला हवे हो साहेब तोरे रचना। रचना अजूबा हवे हो, गुरु बाबा तोरे रचना निराला हवे हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवे हो, गुरु बाबा जी के रचना निराला हवे हो, साहेब तोरे रचना अजूबा हवे हो, गुरु बाबा तोरे रचना निराला हवे हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवे हो, गुरु बाबा जी के रचना। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। बोलिए सतनाम पुरुष पिता की जय। निराला हवय हो। वाह, वाह, वाह। पुरस तोरे रचना निराला हवय हो, गुरु बाबा तोरे रचना। निराला हवय हो साहेब तोरे रचना, अजूबा हवय हो गुरु बाबा तोरे रचना। निराला हवय हो सतगुरु जी के रचना, अजूबा हवय हो गुरु बाबा जी के रचना। निराला हवय हो साहेब तोरे रचना, अजूबा हवय हो गुरु बाबा तोरे रचना। निराला हवय हो सतगुरु जी के रचना, निराला हवय हो गुरु बाबा जी के रचना। साहेब तोरे रचना, गुरु हो तोरे रचना, बाबा जी तोरे रचना, पुरस तोरे रचना। साहेब तोरे रचना, सतगुरु जी के रचना, सतपुरस पिता के रचना, गुरु बाबा जी के रचना। साहेब तोरे रचना, गुरु हो तोरे रचना, बाबा जी तोरे रचना, पुरस तोरे रचना। साहेब तोरे रचना, सतगुरु जी के रचना, पुरस तोरे रचना, गुरु बाबा जी के रचना। निराला हवय जय गुरु। पुरस तोरे रचना, अजूबा हवय हो गुरु बाबा तोरे रचना। निराला हवय हो सतगुरु जी के रचना, निराला हवय हो गुरु बाबा जी के रचना। गंगा के जल गुरु धरती मा बहाए, बाबा धरती मा बहाए। ए गंगा के जल गुरु धरती मा बहाए, बाबा धरती मा बहाए। हाँ, काया भीतर मा जल खून ला बसाए, बाबा खून ला बसाए। ए काया भीतर मा जल खून ला बसाए, बाबा खून ला बहाए। खून ला बसाए, बाबा खून ला बहाए। खून ला बहाए, बाबा खून ला बरसाए। खून ला बहाए, बाबा खून ला बसाए। खून ला बसाए, बाबा खून ला बसाए। ऊपर अधर मा, ऊपर अधर मा, ऊपर अधर मा आकाश के रचना निराला हवय हो। गुरु बाबा तोरे रचना अजूबा हवय हो, साहेब तोरे रचना निराला हवय हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा जी के रचना। चांटी से हाथी छोटे बड़े तन बनाए, बाबा बड़े तन बनाए। ए चांटी से हाथी छोटे बड़े तन बनाए, बाबा बड़े तन बनाए। चांटी से हाथी छोटे बड़े तन बनाए, बाबा बड़े तन बनाए। ए चांटी से हाथी छोटे बड़े तन बनाए, बाबा बड़े तन बनाए। छोटे बड़े तन बनाए, नर नारी तन सिरजाए। नारी तन सिरजाए, छोटे बहाए, नर नारी सिरजाए। नर नारी तन बहाए, नर नारी तन सिरजाए। लाली कुन से, लाली कुन से, लाली कुन से सेत गोरस के बहना। निराला हवय हो, बाबा तोरे रचना अजूबा हवय हो, साहेब तोरे रचना निराला हवय हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा जी के रचना। हाँ, निराला हवय हो, साहेब तोरे रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा तोरे रचना। निराला हवय हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा जी के रचना। निराला हवय हो, साहेब तोरे रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा तोरे रचना। निराला हवय हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा जी के रचना। हाँ, अजूबा हवय हो, पुरस तोरे रचना। निराला हवय हो, गुरु हो तोरे रचना। निराला हवय हो, सतगुरु जी के रचना अजूबा हवय हो, गुरु बाबा जी के रचना। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। परम पिता ज्ञानी सतनाम सतपुरुष पिता। वाह, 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 वाह। मानव समाज ला शिक्षा देते जाते कहत हवय कि बेटा, ये संसार में समझा जा बेटा कि तैं कोन अस। हाँ। अपन आप ला पहिली जान लव बेटा कहे। वाह, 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 वाह। मैं कौन हूँ? हाँ। यदि कहीं इंसान अपन नाम ला पुकार करके कहिथे कि मैं ये हरंव, हाँ। तो भैया, वो नाम ला तो कोनो परिवार के या हमार ज्ञात मन, महापुरुष मन नाम ला रख देथे भाई। सही बात है गुरुजी। जेन दूसर रखिस। हाँ। जन्म देने वाला तो माता पिता होगे भैया, जेन संसार मा हमला अवतरण करा दिस भाई। वाह, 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 वाह। और एक पिता माता के नाम से हमर पहचान बनिस भैया, लेकिन तोर अस्तित्व कहाँ हे, तैं कोन हस, तेला बता तो भैया। हो। यही कारण का? हम सब वो परमपिता परमात्मा के लोक से आए हन। आए हन। अउ आए हन भैया, तो वही लोक में हमला एक दिन जाना पड़ही भैया, जहाँ के रहना, तहाँ के बसना, ओकर बाद हमला भैया यहाँ से प्रस्थान होके जाना पड़ही। हाँ, हाँ, हाँ। ये काय शरीर ला भाई 84 आंगुल के माने गे हवय। हाँ, हाँ। अउ जेला 3.5 हाथ के लंबाई के गणना करे हे भाई। सही बात है गुरुजी। अर्थात समझो कि मैं देह हूँ कि आत्मा हूँ, का जीव हूँ कि काय हूँ। हाँ। यानी अपना तो ये संसार में कुछ नहीं भैया। हाँ। सब कुछ देने वाला दूसरा है, और हम वो परमपिता परमात्मा ला हम आज कुछ नहीं दे पावत हन। नहीं दे पावत हन। तो कम से कम अपन भाव भक्ति प्रेम ला दे सकत हन गुरु बाबा जी के शरण में भैया, सुंदर भक्ति पूजा अर्चना कर सकत हन। अच्छा, अच्छा, अच्छा। अपन कुछ समय ला गुरु बाबा जी ला दे सकत हन। हाँ। अपन जीवन ला परमात्मा ला सौंप सकत हन। सौंप सकत हन। इस प्रकार से मानव तन की उत्पत्ति हुई है जगत कल्याण के कारण। हाँ, हाँ। जगत में अच्छा नाम कमाए के कारण। हाँ। ये मानवीय गुण के आधार पर भैया इंसान मन ला आज भैया पांच प्रकार के मनुष्य के रचना बताए गे हे भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। मानवीय गुण के आधार पर पांच प्रकार के मानुष हे। कौन कौन से गुरुजी? पहला भैया जेन धन ल पा करके अहम के कारण भैया बेर के समान व्यवहार करने वाला हो जाथे भाई। वाह, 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 वाह। बेर के समान यानी ऊपर से हाँ। देखब में नरम और अंदर से गुठली के बराबर कड़ा। वाह, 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 वाह। ये प्रथम मानुष की पहचान। अच्छा, अच्छा। और दूसरा मानुष की पहचान, भाई। बुद्धि पाए के बाद में भैया बादाम के समान भैया ऊपर में कठोर भैया, अउ अंदर में जा करके नरम समाए रहिथे भाई। अच्छा, अच्छा जी। ये दूसरा प्रकार के मानुष। हो। और तीसरा, हाँ। गुणवान होकर के भैया आज इंसान अंगूर के समान होथे, जेन अंदर अउ बाहर से बराबर भाव में रहिथे भाई। अच्छा, अच्छा जी। ओला थोड़को भी गर्व गुमान नहीं हे। नहीं हे। अब चौथा भैया, बल पाके इंसान पत्थर के समान हो जाथे भाई। हाँ, हाँ। कोनो जगह झुकने वाला नहीं हे भाई। वाह, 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 वाह। अंदर बाहर एकदम कठोर हो गे भैया, तेर ककरो बात सुनने वाला नहीं हो सकत। नहीं हो सकत हे। और पांचवा हे, सुंदरता के तन ला पाए के बाद ओला अहम, घमंड इत्यादि ये तन म भैया गुमान भर जाथे। वाह भाई। मैं सुंदर हूँ, मोर से कोनो ज्यादा सुंदर नहीं हे। हाँ, हाँ। तो मैं उच्च स्थान ला प्राप्त करहूँ या मैं ये फलाना वर्ण में जन्म ले हूँ तो मैं अपन आप ला उच्च साबित करत हूँ। वाह, वाह, रूप के घमंड हे। न तो जाति के घमंड भाई, न तो भैया रूप के घमंड भाई, न धन संपत्ति घमंड, न ज्ञान बुद्धि के घमंड भैया। अच्छा। न ज्यादा परिवार के घमंड भाई, ये कोनो प्रकार के काम नहीं आवे भैया। जब इंसान के काम आही त मात्र इंसान के सरलता व्यवहार भैया, यही काम आही। सही बात है गुरुजी। काबर कि ये संसार में, हाँ, ऐसे कोई व्यक्ति नहीं जेन ह निरोग रहे। वाह, वाह, वाह। सबके तन म रोग हे, सबके तन म कोई न कोई प्रकार के समस्या हे, कोनो न कोनो प्रकार के कष्ट हे भैया। इसी प्रकार से परमपिता दयालु सदगुरु कहत, बेटा, ये तन के भीतर में बसने वाला, पिंजरा के भीतर रहने वाला मैना तेन अजर अमर हे जीव हा। जय हो, जय हो, जय हो। लेकिन काया हा अमर नहीं हो सकय बेटा, लेकिन एला अमर बनाना हे त अच्छा कर्म करके नाम ल तोर ऊंचा उठा ले बस। हाँ, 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 सही बात है। सफल संत महापुरुष मन, हाँ, 10 स्थान में 10 गुण के नाम लेके विजय प्राप्त करथे। अच्छा, अच्छा। और वो कौन? कौन? मन भैया चंचल हवय, लेकिन हमेशा एला वश में रहने वाला इंसान अगर ये संसार में आगे बढ़ही भैया, तेला कोनो रोकने वाला नहीं। नहीं है गुरुजी। दूसरा हे बुद्धि भैया, ओला सही कार्य में उपयोग करबे बेटा, त ये तोर बुद्धि के एक मतलब हवय। सही बात है गुरुजी। तीसरा हे चित्त। हाँ। ये चित्त कहूँ चलायमान होवत हे, ओला शांत रखना पड़ही। अच्छा, अच्छा। तब तैं ये संसार में परमात्मा के स्वरूप तैं गिनती आ सकत हे। जय हो, जय हो। अहंकार कायम समाय हे बेटा, लेकिन ये अहंकार रूपी ला, घमंड ला तोला छोड़े ल पड़ही, तब परमात्मा सदगुरु के ज्ञान के प्राप्ति भीतर में समाय। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद हे काम वासना। अच्छा, अच्छा। काम के भी अवश्य में अगर ये संसार में धन, परिवार, लोभ, माया सब चीज ला भुला जाथे इंसान, एहू ला त्यागन करना पड़ही, काबर सबसे ज्यादा इंसान के मरण गति भैया इही काम वासना के माध्यम से होवत हे। सही बात है गुरुजी। ओकर बाद हे क्रोध। हाँ। ये शरीर में सबके क्रोध तो रही जरूर, लेकिन बेटा ये संसार में क्रोध ल तैं जब तक के अपन कंट्रोल म नहीं रखबे, तब तक के बेटा ये क्रोध से तैं निर्णय कुछ लेबे त तोर सही निर्णय नहीं दे पावय। अच्छा, अच्छा। ओकर बाद हे मोह माया। हाँ। एला मोह माया ला कोनो प्रति अति झन होवन दे बेटा, वो अति हर की कार्य के लिए अति ह नुकसानदायक हे। अच्छा जी। यही ला कंट्रोल पकड़ के रख। ओकर बाद हे लोभ, पराये के वस्तु, रंग रूप, प्रेम माया जाल में पड़ के हमला भूलना नहीं हे। नहीं भूलना है। ओकर बाद हे जाति भैया, कुल वर्ण के भेद मत करे, ककरो बुराई, ककरो बड़ाई नहीं करना चाहिए भाई। वाह, वाह, ककरो अपमान नहीं करना चाहिए, ककरो निंदा नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। ओकर बाद भैया, सबला जाति पाति के बराबर भेदभाव ला हटा करके एक सरलता, सतनाम, मानव मानव एक समान के नीति से हमला चलना पड़ही। चलना पड़ही। अब ये दसों प्रकार के भैया जे गुण हे, तेला इंसान धारण कर लीजिए, वही ह सच्चा महापुरुष हो जाथे भाई। हो। परमपिता परमात्मा स्वरूप, हाँ, जगत अंश, सतपुरुष अंश बाबा अविनाशी गुरु, गुरु घासीदास बाबा जी। हाँ। आज ये संसार में महान गुरु के पद प्रतिष्ठा प्राप्त करिस, तेकर कारण यही हे का हे? कि ये संसार में ओकर आदर भाव सम्मान होइस, तेकर कारण यही कि मानव मानव जीव जंतु जगत सब एक मानिस। अच्छा, अच्छा। अब आज हम सब भी वही प्रकार से एक भाव से सरलता से अपन जीवन जी शुरुआत कर देबो। हाँ। ते परिवार में, समाज में भैया हम भी एक साथ रह सकथन, एमा कोई प्रकार के भैया सोचे के बात नहीं। नहीं है, नहीं है। ते गुरु बाबा जी कैसन महान होइस? कैसन? एकर गुण के कारण, एकर कार्य के कारण, धर्म के कारण, कर्म के कारण एला महान माने गे। आइए भजन के माध्यम से। तोर कतका वाह, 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 वाह। गुरुजी तोर कतका साहेब तोर कतका, तोर कतका करौं बखान गुरु, तोर कतका करौं बखान। हौ। सारी संसार में आप महान हो गुरु। जय हो। अउ आप जैसे दूसरा कोई हो नहीं सके बाबा ये संसार में। सही बात है गुरुजी। तोर कतका करौं बखान बाबा, तोर कतका करौं बखान। तोर कतका करौं बखान गुरु, तोर कतका करौं बखान। तोर कतका करौं बखान बाबा, तोर कतका करौं बखान। तोर कतका करौं बखान गुरु, तोर कतका करौं बखान। गुरु महिमा जग में महान बाबा, तोर महिमा जग में महान गुरु, तोर महिमा जग में महान। तोर महिमा जग में महान बाबा, तोर महिमा जग में महान गुरु, तोर महिमा जग में महान। तोर महिमा जग में महान बाबा, तोर महिमा जग में महान गुरु, तोर महिमा जग में महान। तोर महिमा जग में महान गुरु, तोर महिमा जग में महान बाबा, तोर महिमा जग में महान। तोर कतका, जय गुरु। तोर कतका करौं बखान बाबा, तोर कतका करौं बखान। तोर कतका करौं बखान बाबा, तोर कतका करौं बखान। मानव मानव मा भेद नहीं राखे, सबला अपना माने, सबला अपना माने। मानव मानव मा भेद नहीं राखे, सबला अपना माने, सबला अपना माने। सत्य अहिंसा के जीवन चल के, सब जीव अपना जाने, सब जीव अपना जाने। सत्य अहिंसा के जीवन चल के, सब जीव अपना माने, सब जीव अपना माने। सतगुण आगर गुणवान गुरु, सतगुण आगर गुणवान बाबा, सतगुण आगर गुणवान। सतगुण आगर गुणवान गुरु, सतगुण आगर गुणवान बाबा, सतगुण आगर गुणवान। सतगुण आगर गुणवान बाबा, सतगुण आगर गुणवान गुरु, सतगुण आगर गुणवान। सतगुण आगर गुणवान गुरु, सतगुण आगर गुणवान बाबा, सतगुण आगर गुणवान। तोर कतका, तोर कतका करौं बखान बाबा, तोर कतका करौं बखान। तोर कतका करौं बखान बाबा, तोर कतका करौं बखान। अत्याचार अनाचार मिटा के जाति भेद मिटाए, गुरु जाति भेद मिटाए। अत्याचार अनाचार मिटा के जाति भेद मिटाए, बाबा जाति भेद मिटाए। सब आत्मा मा परमात्मा हे, नर नारी ला बताए, नर नारी ला बताए। सब आत्मा में परमात्मा हे, नर नारी ला बताए, गुरु नर नारी ला बताए। तोर करम से बने महान बाबा, तोर करम से जाने जहान बाबा, तोर करम से जाने जहान। तोर करम से जाने महान बाबा, तोर करम से जाने महान गुरु, तोर करम से जाने महान। तोर करम से जाने जहान बाबा, तोर करम से माने जहान बाबा, तोर करम से माने महान। तोर करम से जाने महान बाबा, तोर करम ही बड़ा महान गुरु, तोर करम ही बड़ा। तोर कतका, तोर कतका करौं बखान जय गुरु। बाबा, तोर कतका करौं बखान। तोर कतका करंव बखान बबा, तोर कतका करंव बखान। तोर कतका करंव बखान बबा, तोर कतका करंव बखान। तोर कतका करंव बखान गुरु, तोर कतका करंव बखान। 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 बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। परम पिता सतनाम सतगुरु बाबा जी। हाँ गुरु जी। आज मानव के दुनिया लोक में भैया संत समाज ला यही ज्ञान ला प्राप्त कराए कि बेटा ये दुनिया में जेन सतनाम के पंथ हे बेटा, वो सतनाम के पंथ के निशानी ला तुमन जान लेव। हो। जेकर सात निशानी बताए गे हे। कौन कौन से गुरु जी? पहले भैया सेत खाम के निशानी। अच्छा, अच्छा। जेला सतनाम पंथ के प्रमाण निशानी माने जाथे। वाह भाई। दूसरा सेत गुरु गद्दी आसन। वाह, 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 वाह। जेला सिंहासन स्वरूप परमात्मा सदगुरु के नाम लेके बना करके ओकर भैया सेवा करे जाथे। जय हो, जय हो, जय हो। तीसरा ज्योति कलश बेटा, जेला चांद सूर्य के बराबर तुलना करके आज जग ला अंजोर करने वाला करके दो बाती की ज्योति कलसा के रचना करे जाथे। हो। चौथा चरण पद खड़ाऊ बेटा, जहाँ परम पिता परमात्मा सदगुरु बाबा जी के चरण के धूल के बराबर ओला स्वीकार करके आज नमन करे जाथे। जय हो बाबा, जय हो। पांचवा कंची जनेवा भैया, जेला संकल्प हो करके इंसान ओला धारण करथे और ज्ञान के कंठी ला धारण करे के बाद अपन जीवन में मुक्ति के मार्ग ओला मिल जाथे। हाँ, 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 सही बात है। छठवा आरती के थाली बेटा, जेकर माध्यम से इंसान अपन तन मन ला केंद्रित करके गुरु बाबा जी के शरण में नारियल, पान, सुपारी, धोवा चावल, भैया फूल पान लेकर के गुरु के द्वार में जा करके भव भव आरती उतार करके गुरु बाबा जी के चरण ला पखार लेथे भाई। जय हो गुरु जी, जय हो, जय हो, जय हो। ओकर बाद हे सातवां। कौन से? गुरुजन संत महंत भंडारी छड़ीदार, हाँ। कड़िहार, महंत राज महंत दीवान इत्यादि, हाँ। समाज के प्रतिष्ठित व्यक्ति, हाँ। सुंदर खान पान सादगी से चलने वाला, समाज ल सही दिशा देने वाले मन ला भैया सतनाम के पंथ के निशानी माने गे हे भाई। जय हो बाबा जी। ओकर बाद, हाँ। गुरु बाबा जी ये मानव समाज ला बतावत हवे। का बोलत हे गुरु जी? जइसे ये दुनिया संसार में बेटा पांच गुरु हवय। हाँ। अब वो पांच गुरु के नाम ला हमला जानना हे बेटा, ये पांच गुरु बिना हमर मुक्ति नहीं हो सके। हाँ। ज्ञान के गुरु तो प्रमुख ये संसार में हे ही जरूर। वाह, वाह, वाह। लेकिन पांच गुरु के वर्णन कइसे बताए गे? कइसे बताए हे? सर्वप्रथम परमपिता परमात्मा सतगुरु बाबा कहे लगे, बेटा, अगर विदेही पुरुष ला तुमन साक्षात दर्शन रूप में अगर प्राप्त करना हे, तब माता पिता सबला बड़े गुरु बेटा, जेन तोला संसार में लेके आए। हाँ। दूसरा परमपिता परमात्मा सतनाम हाँ। पुरुष, जेन संसार सागर रचना करने वाला। अच्छा, अच्छा। तीसरा कुल गुरु बेटा, जेन तोर घर में आ करके कंठी जनेवा धारण करा के तोला ज्ञान मार्ग ला धराथे बेटा, सच्चा खान पान करने के तोला निर्देश करके चले जाथे। जय हो, जय हो। चौथा गुरु बेटा जगत गुरु गोसाई, अक्षर ज्ञान लिखाने वाले, आज ये दुनिया में हमला सतनाम के मार्ग ल देने वाले वो मन गुरु हे। वाह, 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 वाह। चाहे स्कूल में क ख ग अक्षर ल हमला पढ़ाए हवय, वो ह सच्चा गुरु माने गे हवय। जय हो, जय हो। ओकर बाद मा बेटा समाज रूपी गुरु, जेन समाज के प्रतिष्ठित व्यक्ति तोला सही मार्ग में चले के लिए प्रेरणा देथे बेटा, और सच्चा कर्म करबे करके बार बार तोला टोकथे रास्ता में चले के लिए। नशा पान से दूर रहो, खान पान शुद्ध रखो, चाल चलन शुद्ध रखो। इस प्रकार के बेटा नारी की सेवा, माता पिता की सेवा करके उपदेश देथे मन सब पांच गुरु ये संसार में महान हे। हौ। ओकर बाद का? गुरु बाबा जी हाँ। सतनाम सत धर्म के हाँ। सात सिद्धांत बताइस। कौन कौन से? पहला भैया, पहले जानव छानव फिर मानव कहे हवय। अच्छा। कोनो भी चीज ला तोला परखना हे त पहले जान लो, हाँ। ओकर बाद छान लो। हाँ। भली भांति ओला परख लो, ओकर बाद फिर माने के शुरुआत करो। अच्छा, अच्छा। दूसरा, मूर्ति पूजा विरोध, हाँ। सजीव के पूजा पर जोर करिस। अच्छा। अउ अगर तैं सजीव के पूजा नहीं जाने, मात्र मूर्ति भर के पूजा जाने बेटा, तो परमात्मा ओमा शामिल नहीं हे। हाँ। अउ जब तैं मूर्ति के सेवा करे बेटा, तो सजीव के भी तोला नमन करे लगही, तबे तोर मूर्ति के ऊपर परमात्मा तोला दिख पाही। जय हो, जय हो, जय हो। तीसरा, ऊंच नीच या जातिगत भेदभाव मत करबे बेटा, कहे हवय। हाँ। सब परमात्मा के अंश हे, सब म परमात्मा रूपी जीव समाए हे बेटा, अउ सबके खान पान, भूख प्यास, चाल चलन, सब कुछ एक हवय। हाँ, हाँ। त कहाँ ले भेद होही एमा कही? सही बात हे। ओकर बाद जीव हिंसा मत करो, हत्या झन करो, कहिस गुरु बाबा जी। अच्छा, अच्छा। फिर गुरु बाबा बताइस के बेटा, परतिरिया ला माता के समान, बहन के समान माने के लिए, समझे के लिए, नारी के आज हमला सम्मान करना हे कहिस। जय हो बाबा, जय हो। ओकर बाद नशा, जुआ, ताश, सट्टा इत्यादि ले छोड़ के बेटा, सही रास्ता में चलहू, वही मोर सतनाम पंथ के चलने वाला, मोर सतनाम के अनुयायी होही कही। अच्छा, अच्छा। ओकर बाद सभी जीवों में बराबर दया समभाव होना जरूरी हे। जय हो, जय हो। आज हम गौ लक्ष्मी के सेवा करत हन, हाँ। लेकिन बलि प्रथा के अंतर्गत कई इंसान आज पशु के बलि देवत हें। अच्छा, अच्छा। बाबा जी के पुरजोर विरोध रहिस, ये संसार में जतका हे ततका सब जीव एक समान हे। समान हे। बकरा के बलि ला रोकना हे कहे रहिस। हाँ। कोनो प्रकार के भैया मुर्गी मुर्गा के बकरी ला रोकना हे कहिस। हाँ। ओकर बलि नहीं होना चाहिए, ओकर हत्या नहीं होना चाहिए। कोई जीव के हत्या नहीं होना चाहिए। कोनो प्रकार के जीव के विनाश नहीं करना हे बेटा, लेकिन आज इंसान मान नहीं पाइस भैया, अउ जेन इंसान मानिस तो इंसान धर्म के मार्ग में चले लगे। हाँ। ओकर बाद सतनाम पंथ के चार सूत्र ला बताइस। कौन कौन से?